श्री कृष्णा टेंट एजेंसी रायपुर। आपने देखा था कि हमने इस कूलर का गिव अवे किया था। आज इसके विनर आ चुके हैं सीजी शीतल ऑफिशियल। हम उनसे एक मिनट बात करना चाहेंगे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के भाई आकाश देवांगन। संगवारी हो, जैसे कि आप मन कुछ दिन पहले कृष्णा टेंट एजेंसी में देखे रहे हो कि एक सुग्घर एक छोटे से खेल रखे रहिसे, जेमा महूँ पार्टिसिपेट करे रहे हूँ। ओमा मोला भैया मन के द्वारा मोला चयनित करे गे और ओमा गिफ्ट में मोला सुग्घर मिनी कूलर एक गिफ्ट करे थे। ओखर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ श्री कृष्णा टेंट एजेंसी ला। बहुत बहुत धन्यवाद भैया। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के भाई आकाश देवांगन। संगवारी हो, आज मैं जात हूँ श्री कृष्णा टेंट एजेंसी। अउ आज ऐसे सरप्राइज है, जेमा आप मन वीडियो में रहो। हो दे, हमारे यहाँ फलानिन तको तैयार हो गए। चल ना बहू। हाँ, तो संगवारी हो, अभी मैं अपन कार के चाबी निकालत हूँ, एदे बटन दबात हूँ। ए हरे मोर कार। निकलत हूँ अभी, तब तक हमारे ब्लॉग में बने रहू। अरे देखो ड्राइवर, हैवी ड्राइवर है यहाँ। अभी हमन पहुंच गए हैं श्री कृष्णा टेंट मॉल के पास। और जस्ट एदे अभी हमार, का बोलते, महिंद्रा थार से उतरत हे, ये हमार मालकिन है। चल ना वो। देखत हस कतना घाम है यहाँ, एकदम हालत खराब हो गए। ये देख सकते हो संगवारी हो, कितना अकन भरपूर स्टॉक है यहाँ। आप मन एक बार आके विजिट जरूर करो श्री कृष्णा टेंट एजेंसी। बढ़िया, बढ़िया। तो संगवारी हो, देख सकते हो, अभी हमन आए हैं श्री कृष्णा टेंट एजेंसी। यहाँ देख सकते हो आप, किराया भंडार से लेके ए टू जेड सामान मिलथे, चाहे फ्लावर रहे, चाहे पर्दा हो, 1 से लेके 100 से ज़्यादा यहाँ अपन ला पर्दा देखे ला मिली। और एकर जो ओनर है भैया, हमारे सामने बैठे हुए हैं। भैया, कुछ परिचय। आप मन ला पर्दा देख सकत हो, यहाँ पे पूरा कपड़ा जमे, कपड़ा देख सकत हो, पीछे पूरा कपड़ा पड़े हे। आप मन ला पूरा घुमाथन, हमन पूरा दिखाथन, सब दिखाथन। और संगवारी हो, जस्ट एकर सामने में भैया मन के गोडाउन भी हवय, वहाँ अनेकों प्रकार के फ्लावर वगैरह हवय, आप मन ला देखे ल मिली। कि पहले मैं आप मन ला दिखाया हूँ कि यहाँ आप मन ला बहुत सारा चेयर वगैरह, काउच वगैरह, बड़े बड़े कूलर वगैरह सब मिली। एक बार जरूर विजिट करो संगवारी हो। कर दे रहा। देख सकते हो संगवारी हो, देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे भैया मन फुल लगन से। देख सकथो संगवारी हो, हमर मालकिन ह कैसे कूलर फिटिंग होवत तेला बरोबर से देखत हे, एकदम मन लगा के देखत हे। ए हरे श्री कृष्णा टेंट एजेंसी के गोडाउन, यहाँ फ्लावर वगैरह सब आप मन ला देखे बर मिली। संगवारी हो, यहाँ आप मन ला अनेक प्रकार के पर्दा के वैरायटी आप मन ला देखे बर मिली और बहुत ही सुंदर सुंदर पर्दा हेवय। हाँ, देख सकथो संगवारी हो, एक से एक पर्दा है यहाँ पे, रंग बिरंगा, इतना सारा वैरायटी हवे कि आप मन देख के चौंधिया जहू। देखा था भैया मन दिखाते जाही कि इतना सारा पर्दा है, हर प्रकार के पर्दा है यहाँ। ये दे मस्त लाल कलर के, नीला कलर के, पिंवरा कलर के, यहाँ देखो पूरा लाइन से देखो, बहुत सारे फैंसी फैंसी पर्दा है यहाँ पे। ये देखो क्या गदगदा के एकदम चमकत सितारा मन है। ये देखो हमर गाजरी कलर के पर्दा, बहुत प्यारा पर्दा है। यही वाला कलर के पर्दा मोर शादी में लगे रहिस, सेम इच पर्दा हरे। हाँ, देख सकथो संगवारी हो, भैया मन तको मन नाम ला जान डरिस हे। बहुत सुग्घर सुग्घर पर्दा है संगवारी, एक बार आप मन विजिट करे बर जरूर आहू। देख सकथो क्या रंग बिरंगा पर्दा है। देख सकथो संगवारी हो, इतना सारा पर्दा हवय कि देखत ले मैं वीडियो बनात ले मोर हाथ गोड़ पिराय ल धर लिस एकदम। बिकट सारा रंग बिरंगी सतरंगी कलर के पर्दा हवय, नीला कलर के पर्दा हवय। देख सकथो संगवारी हो, ये हरे कृष्णा टेंट हाउस, एकर जस्ट सामने में भैया मन के गोडाउन तको हवे। जेमा ये दे हमर श्रीमती ह विजिट करे ल जात हे। देख सकते हो संगवारी, बहुत सारा फ्लावर डेकोरेशन के बहुत सारा वैरायटी है यहाँ पे, और एक बार जरूर देखो। तो भैया मन फुल लगन से काम करत हे। यहाँ पर दे कूलर ला फिटिंग करत हे। देख सको संगवारी हो, बहुत सारा फ्लावर डेकोरेशन के सामान है। और यहाँ पे आप मन झूमर वगैरह भी देख सकते हो, जो इवेंट वगैरह में लगथे। भैया मन फुल काम करत हे। ये दे हमर भैया छतरी लाहे गो। टू वन खोल। देख सकते हो संगवारी हो, सजावटी के इतना सुग्घर सुग्घर सामान है। छतरी कितना प्यारा लगत है, रंग बिरंगा। एक बार आप मन देखो भाई, ये का रेट के होही ये छतरी ह? 100 रुपये भाई। तो संगवारी हो, इंतजार के घड़ी खत्म हो चुके हैं। संगवारी हो, मैं बताना चाहूँ कि ना, अभी कृष्णा टेंट एजेंसी में एक सुंदर अभी गेम खेले रहिस हे, जेमा आप मन देखे हो रील के माध्यम से, जेमा चयनित मोला करे गे हे। संगवारी हो, वो चयनित में सुग्घर उपहार है भाई, ये दे मिनी कूलर, और जेमा मोर संग में आए मोर घर वाली और मैं। और चलो, मैं भैया से आप मन ला सुग्घर मुलाकात करवात हूँ। भैया जी नमस्ते। नमस्कार भैया। भैया जी, अभी आप मन कुछ दिन पहले एक सुग्घर गेम रखे रहे हो। जी जी। जेखर अपन चयनित करे हो, काखर माध्यम से करे रहे हो आप मन? ऐप के थ्रू हुआ है भैया। आप हमारे इंस्टाग्राम सेक्शन पे देख सकते हैं, हमारा प्रोफाइल है श्री कृष्णा टेंट, उसमें रील भी डाला हुआ है कि कैसे आपका नाम आया, उसका पूरा प्रोसेस है, आप उसमें देख सकते हैं जाके। तो बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ भैया, जो मोला अतका मतलब ना विश्वास नहीं रहिस कि मैं हा एमा पार्टिसिपेंट करहूँ और एमा मोला ऐप के थ्रू मोला चयनित करे के, ओखर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ हमर कृष्णा टेंट एजेंसी ला और सबो स्टाफ ला। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो कि मोर पीछे में हवे पूरा ब्राइट कपड़ा, जो ट्रस वगैरह में काम आथे। भैया, आप मन एक विजिट जरूर कराहू एक बार। ये ब्राइट कपड़ा है भैया, अलग अलग कलर के है। मीटर 38 रुपया मीटर है, और बंडल में लूँ ना तो थोड़ा कम पड़ जी। अलग अलग वैरायटी के है, सब अलग अलग कलर के है। बहुत सारा वैरायटी भैया मन के ना पूरा स्टॉक रखे हुए हैं। एक बार आप मन आओ, एक बार कृष्णा टेंट एजेंसी ला बहुत जल्दी से एक बार आके विजिट तो करो भाई। यहाँ आहू ना तो बिना खरीदे जाके मन नहीं करी। अरे। संगवारी हो, अब आए हैं हमन दूसरा गोडाउन में। तो संगवारी हो, बता सकते हो भैया कि हमन का का कपड़ा है? ये माइक्रो कपड़ा हरे भैया, 13.5 रुपया मीटर पड़ही, और बंडल में लिहू ना तो कम पड़ही, 12 रुपया पड़ही। ये पर्दा मन ला शायद हमन गणेश पंडाल वगैरह में लगाथन, वही वाला हरे ना? हाँ भैया। जैसे कि भैया बताथे कि ये पर्दा ला हमन ह गणेश पंडाल वगैरह या माता रानी के दरबार वगैरह बनाथन, तेमा ज्यादा यूज करथन ये पर्दा ला। सब। संगवारी हो, देख सकते हो कि यहाँ ना बहुत सुग्घर सुग्घर में ना वेलवेट कपड़ा है, चाहे गुलाबी कलर होए, चाहे सफेद कलर होए, चाहे दे हमर लाल कलर होए, इतना सुग्घर सुग्घर कपड़ा है। आप मन एक बार देखो तो सही, मजा आ जी। तो यहाँ पे रंग बिरंगा कारपेट रखा है जो बोरी में पैक है, बहुत प्रकार के डिजाइन, बहुत प्रकार के वैरायटी देखे लगी और सुग्घर सुग्घर झूमर आप मन ला देखे बर लगी, जो इवेंट वाला मन स्टॉल वगैरह में जो लगाथे, बहुत प्यारा झूमर है। फाइनली हमन घर पहुंच चुके हैं। अब ये देख सकते हो कूलर है भाई, अभी एला अभी उतारबो और एला शिफ्टिंग करबो, तब तक हमर ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, हमर सरप्राइज में मिले हुए कूलर ह मिल चुके हैं हमन ला। तो अब हमन ओला अनबॉक्सिंग करत हन। तो देखो, बहुत ही शानदार कूलर है। कृष्णा टेंट एजेंसी वाले मन ला बहुत बहुत धन्यवाद हमन ला इतना प्यारा गिफ्ट दे बर। तो आपो संगवारी मन जाहू वहाँ, आप मन ला भी ऐसे गिफ्ट मिल सकथे। देखो संगवारी हो, हमन ला मिले, अब एला हमन शिफ्टिंग करबो, तब तक हमर ब्लॉग में बने रहो। लेगबे कैसे तेला देख। ये भी देखो संगवारी हो कि ये अकेला आदमी कैसे लेके जाथे। ये दे ठोठर मोठर हो गए। ये दे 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 दे। नहीं, ये ज्यादा हो गया, चक्कर लगे ना। देखो संगवारी हो, ठेठेर मेठेर करत हे यहाँ। नहीं जाए लगथे हमर रूम में कूलर है। वो पंखा ला हटा ना। चल रही का जी? चल दी, चल दी। हमर कूलर में आगे, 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 आगे। आगे, आगे। आगे हमर रूम में आगे। तो अब हमर बाबू मस्त नया कूलर में सोही, नया कूलर के हवा में सोही। मोला लागथे कूलर ला चालू करबे त तहीं उड़ा जाबे जी हवा में करके। हाँ। ए कूलर के पहली हवा हमर बाबू के ऊपर पड़ही, हमर बाबू राजा। गरम लगे। आई देख नंबर हवा। हट दे जी, उड़ा जाबे ते। हाँ। ठंडा ठंडा कूल। अरे पानी। ला, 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 बाबू ला। पानी डालता हूँ। बाबू ला।